सर्वोच्च अदालतं प्रतिनिधि सभा विघटन सम्बन्धी निवेदन तयेगु प्रारम्भिक रूपय् छकलं सुनवाई यानाः उकियात यथास्थिति तयेगु यानाः अल्पकालीन आदेश बीत अस्वीकार याःगु दु। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जंगबहादुर राणाया याकः इजलासं दक्व निवेदनयात संवैधानिक इजलासय् छ्वयेगु आदेश ब्यूगु खः। सर्वोच्च अदालतं अन्तरकालीन आदेश बीत अस्वीकार याःसां नं अन्तरिम आदेश बीगु सम्भावनाया अन्त्य जूगु मखु। शुक्रबार संवैधानिक इजलासय् निवेदकत व सरकारी पक्षया बहस सुनवाई यानाः नं अन्तरिम आदेश बीगु सम्भावना धाःसा ल्यं हे दनि। तर प्रधान न्यायाधीश जंगबहादुर राणां संसद विघटनया क्वःछिनायात थथे मदिकल धाःसा बिचाः याःगु सिबें आपालं स्यने फइगु धासें आदेश माग जूगु विषयलय् धाःसा राष्ट्रपतिया संसद विघटन सम्बन्धी सूचं यथास्थिति हे तयेमाःगु खने दु। प्रतिवाद यायेगु निंतिं विपक्षीत वःगुलिं इमिगु खँ नं न्यनेमाःगु प्रधान न्यायाधीशया धापू खः। प्रधान न्यायाधीशं प्रतिनिधि सभा विघटन यायेगु छगू हे धारा 76 जक दुगु व गथे यानाः यायेगु धइगु खँय् सर्वोच्च अदालतं हे क्वःछीगु नं धाःगु दु।